हेलो गाइस मु आज एक ओडिया संगीतर एक सुंदर संगीत बुझाऊ चाहूँगी जार ना हूँ आहे दयामय विश्व बिहारी। चलो स्टार्ट करिए। आहे दयामय विश्व बिहारी ज्ञान दया बही मोर गुहारी जल स्थल मन गिरी आकाश तुम्भ नीलास उठारे प्रकाश तुम्हें शुभ बुद्धि परा सिखाओ तुम्हें मोर बाट परा देखाओ मोर काम को कराओ सरस मोर मुखे दी अचिर रस मते खड़ल सुहानी कटे निय नाई सुखी हवा सकटे उट कपट स्वभाव ଯାହାର ତାଙ୍କୁ ଦୂରୁ ମୁଁ କରାଇ ଜୁହାର ମତେ ନ ମିଶା ଓ ତାଙ୍କ ସାଥିରେ ସଦା ରଖ ସାଧୁଜନ ଗତିରେ ଦୁଃଖୀ ରଖିତ ସେବା କାରଣେ ବଳ ଦିଅ ମୋର ଚରଣେ ତୁମ୍ଭ ଚରଣରେ ମୋର ଭକ୍ତି ଦିଅ ବିପଦେ ସାହସ ଶକ୍ତି ସତ କହିବାକୁ କିଆଁ ଡରିବି ସତ କହି ପଛେ ମଲେ ମରିବି ମତେ ଏତିକି ଶିଖାଅ ସାଇଏ ମୋର ଧନ ଯୋଡ଼ା ଲୋଡ଼ା ରେ। Thank you guys for watching.